हरिबोल श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंद सप्तदश अध्याय। मैत्रेय उवाच निर्मल देखि बेणांग पूर्णिमथिले बाहुजुग नारी पुरुष एक मेले जन्मिले वेद मंत्र बोले स्त्री पुरुष देह देखी विष्णुर कला उपलखी आनंद मने मुनिगणे भावे कहन्ति जणे जणे। हरिबोल ऋषिगण वाच देखो ये पुरुष कामिनी अशेष भुवन पावनी देखो ये मैथुन लक्षण प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण बेणर वंश रखिब आनंदे भुवन पालिब एहाकु राज्य राजा करी ए कन्या राणी रूपे बरी प्रतिथ जस कीर्ति जेणु एहार पृथु नाम तेणु एजे सुंदरी शुभ्रदंती मुक्तार प्राय दंतनी सकल गुणे भूषित विराजे जसने आदित्य रूपे अर्चिला पृथु जेणु एहार अर्चिना मतेणु ए राजा विष्णु अंशे जात सुगुणे लोके विख्यात एवामा जात लक्ष्मी रूपे सर्वदा विष्णुर समीपे। हरिबोल मैत्रवाच एते विचारी शुद्ध मने स्तुति करन्ति विप्रजने गंधर्वे गीत नाद कले देवे कुसुम बरसिले गंधर्वे गीत नाद कले देवे कुसुम बरसिले आनंदे वीणा वाद्य करी नृत्य करन्ति अपसरी शंख महुरी तुरी नादे देवे दुन्दुभि विष्णु पदे देवता ऋषि पितृजने मिलिले हरषित मने शंकर पद्मजनी तुले देव समूहे विजय कले देखिले बेण सुत हस्त विष्णुर चक्र चिन्ह युक्त चरणे पंकज लांछन सकले कले अनुमान विष्णुर अंश निश्चय जानी बेगे आनिले तीर्थ पाणी। हरिबोल अभिषेक वस्तु जेते प्रजाए आनी जे झमते समुद्र पर्वत सरित सर्प विहंग मृगजूथ
ଧରଣୀ ଆଦି ପଞ୍ଚଭୂତେ ଯାହାର ଯେଅ ଉଚିତେ ସକଳେ ଆଣି ଉପାୟନ ବନ୍ଦିଲେ ନୃପତି ଚରଣ ସକାଳେ ନାନା ଦ୍ରବ୍ୟ ଆଣି ମୁନି ଆନନ୍ଦେ ବେଦ ବଣି ପୃଥୁକୁ ଅଭିଷେକ କଲେ ମଙ୍ଗଳ ନାଦେ ଅର୍ଚିତୁଲେ ପୃଥୁକୁ କଲେ ମହାରାଜା ଶୁଭେ ବିରାଜେ ମହାତେଜା କୁବେର ଦେଖି ତୋଷ ମନେ ଦେଲା ସେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଆସନେ ବରୁଣ ଦେଲା ଛତ୍ର ଆଣି ପ୍ରକାଶେ ଦିବ୍ୟ ରତ୍ନମଣି ସେ ଛତ୍ର ନାମ ଜଳସ୍ରବା ଶୋଭାବେ ଦିଶେ ଶଶୀ ପ୍ରଭା ଚାମର ସମୀରଣ ଦେଲା ଧର୍ମ ଦେବତା କୀର୍ତ୍ତିମାଳା ଇନ୍ଦ୍ର ମୁକୁଟ ଦେଲା ଶିରେ ସମନ ଦଣ୍ଡ ଦେଲା କରେ ବ୍ରହ୍ମ କବଚ ବ୍ରହ୍ମା ଦେଲେ ଭାରତୀ ହାର ଲମ୍ବାଇଲେ ଗୋବିନ୍ଦ ଚକ୍ର ଦେଲେ କରେ କମଳା ବସେ ତାରରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଦଶ ଚନ୍ଦ୍ର ଜୁତେ ରୁଦ୍ର ଖಡ್ଗ ଦେଲେ ହସ୍ତେ ଅମ୍ବିକା ଦେଲେ ଚର୍ମାମ୍ବର ଅଙ୍କିତ ସତେ ନିଶାକର ଅମୃତମୟ ସ୍ୱାଣୀ ବିମାନ ଅର୍ଥେ ନିଶାମଣି ପୃଥୁ ସମୀପେ ଆଣିଦେଲେ ସଙ୍ଗେତା ବିଶ୍ୱକର୍ମା ଥିଲେ ବିମାନ ନାନା ରତ୍ନେ ସାଜି ତହିଁ ଯୋ ଥିଲା ସେହି ବାଜି ଅନଳ ଆଣି ଦେଲା ଧନୁ ରଶ୍ମିନା ରଚ ଦେଲା ଭାନୁ ବେନି ପାଦୁକା ଯୋଗମୟୀ ଚରଣ ତଳେ ଦେଲା ମହି ଆକାଶ ସଦା ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ପ୍ରଦାନେ ଅତି କୌତୂହଳୀ ନୃତ୍ୟ ସଙ୍ଗୀତ ବାଦ୍ୟ ଯେତେ ଯେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ବିଦ୍ୟା ଜୁତେ ଖେଚରେ ଆନନ୍ଦିତ ହୋଇ ଦେଲେ ପୃଥୁକୁ ପାଶେ ଯାଇ ମିଳି ସକଳ ମୁନି ଗଣେ ଆଶିଷ ଦେଲେ ଜଣେ ଜଣେ ସମୁଦ୍ର ଶଙ୍ଖ ଦେଲା କରେ ଜେନାଦେ ଦଶ ଦିଗ ପୁରେ ସମୁଦ୍ର ଗିରି ନଦୀ ଯେତେ ବାଟ ଛାଡ଼ିଲେ ତାର ରଥେ ସୁତମାଗଧ ବନ୍ଦୀ ମେଳେ ପୃଥୁର ସମୀପେ ମିଳିଲେ ସ୍ତୁତି ଉଦ୍ୟମ ତାଙ୍କ ଜାଣି ମେଘ ଗମ୍ଭୀର ମୃଦୁ ବାଣୀ ଆନନ୍ଦେ ନିକଟେ ବସାଇ ପୃଥୁ କହନ୍ତି ଭାବ ବହି ହରିବଲ ପୃଥୁବାଚ आहे मागध सुते शुण जेते भविष्य स्तुति गुण लोकंक मध्ये मोर गुण अव्यक्त रूपे अछि पूर्ण मोर कर्तव्य कर्म जेते तुम्हे कहिब भविष्यते मिथ्या वचने कार्य नाही मधुर भाषी तुम्हे होई
एवे विष्णुଙ୍କୁ स्तुति कर ଯାହା ଅଟଇ ମୋକ୍ଷ ଦ୍ୱାର ଏମନ୍ତ ପୃଥୁର ବଚନ ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ପ୍ରଜାଜନ କହି ବିପ୍ର জগন্নাথ ভাষা প্রবন্ধে ভাগবত চতুর্থ স্কন্ধে বিষ্ণুবাণী শুনি সংসারু তর প্রাণী। হরি বল। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे पृथुचरित सप्तदश अध्याय। जय जगत कृपालु प्रभु परम दयालु